आ गया? के बात है, के काम अटक रहा है ऐसा? ना, के बोल्या तू मेरे बाबू ती फोन पे? के बोल्या? तू बता दे, के बोल्या? सगाई के नाट्या था मैं तो। म्हारे घर में सूनी कोन्या हांडती छोरी तेरे खातर। नू बता दे, बोल्या किस टून में था? नाटण ने तो तू सौ बै नाट। अरे तो सूनी मन्ने चाहिए भी कोनी, क्यों चाहिए मन्ने? तो फिर तू मेरे बाबू तै बोल्या क्यूकर इस टून में? आज ती मेरा भाई, मेरी भाभी, मेरी माँ कोन बोली, तेरी हिम्मत के होई? बिचौला तो सुणेगा। हम्बे सुणेगा, बिचौले तै पहला मेरा बाप सै, इज्जत करनी सीख ले, ना बताऊं एक एक बाल पाड़ दूंगी सर का। तो तेरा बाप सै ना, तो उन्ने समझा दे, ठीक सै, कोनी कराओ ब्याह। तो क्या करेगा? पांच ईंट लगवाओगा आड़े? क्यों म्हारी छाती पर तेरा मूंग दल राख्या है? कदे तेरे गाभे तो, कदे तेरे टूक छेतो, हम तो इसे काम में रह लिया। हाँ। मैं तो मेरी पसंद कर रहा हूँ अर ल्याऊंगा वा। इसी कौन सी पसंद कर रहा है तू? अरे इसी के हवा न्यारी है? वो हूर की परी है, बता तमने के लेणा? किसी हूर की परी हो, म्हारे लखै ना उसकी गेला बाहर भाज जा, पर म्हारे घर के तो कुछ कहने की जरूरत ना रख। मेरे तो काम बता दिया ना, मैं तन्ने कहूं जीजी, मैं इसकी घेटी में गूठा दे दूंगी। अरे ना करिए, चल तू। रे बेशरम सा, रे म्हारे घर क्यां की नहीं तो कम से कम अपने बाप की तो इज्जत कर ले रे, हैं? मैं तो पसंद कर रहा हूँ, इब लव मैरिज करेगा के? कुण कित की है रे वा? म्हारी जात की ना बिरादरी की, कड़ै बाड़ेगा लेके? अरे जीजी, मन्ने तो नू भी ना लागता, वा बन्नो आके इसने टूक के पो के खवा देगी। पाछे वा मलबे भी हमने पोणे हैं, रड़ाता हांडेगा अक तलाक करवा द्यो। इसी भाज के बड़ी होड़ी बन्नो आगी चाल्या भी कोन्या करे। ए, तू आगली पे क्यों जा है? मन्ने तो उसमें लो लागे है, उसमें कोई कमी है? कै तो वा गूंगी बहरी पाओगी, अर कै पाओगी बावली। ना, इसा निकम्मा ने कुण पसंद करे है? वा इसी है तो हमने पाड़ के सुखा देगी, आगी समझ में? अब पाड़ के सुखागी वा तन्ने, म्हारे के मांगे? बता, बन्नो आओगी, तेरा आओगी, म्हारे कौन सा ब्याह लिया आओगी, का मोड़ बांध के जांगे वो धोरे। और मेरे तो जब ब्याह तै पहले फंसगी ने, ऐसे कान भरूंगी, ऐसे कान, तेरा मुंह नहीं देखेगी वा। ब्याह पहला, मेरे तो ब्याह पाछे भी फंसगी ना जीजी वा, मैं नू कहूँ इसने छाड़ दूंगी ऊपर तै नीचे तै की। अरे थारे धोरै आण कौन दे उसने? आवे तो इस, आवे तो इस घर में आएगी। थारे अलावा कोनी भटकण दूं, आगी समझ में? तम तो सोए सी कान भरण की। इसी तू किसा अपना आप में देख, बाप की शर्म तू करे ने, माँ की शर्म तू करे ने, भाभियां की शर्म तू करे ने, भाइयां की शर्म तू बता दे ने, इसा कितना कमावे तू, बाहर ले जाकर रह लेगा, ल्याणा इसमें यो फाइव स्टार होटल दिखा तने, है ना, लेके इसमें बाड़ेगा। अरे अपना काम खुद करया कर, मैला गाभा कर रखे हैं धोले पोस, अपने धो लिए। मेरी माँ रही, मरी कोनी है, अपना आप धो लेगी। माँ तो लगी माँ। के बात है? तेरे हाथ टूट रहे हैं। अरे माँ तो बड़ा होता हो तो इसका करेगी, माँ काम करण लाग रे। माँ मेरा करेगी, ठीक सै? करेगी। करवा ले ने, माँ तो ये दोनों जणी जाकर नाटेंगे, जब म्हारे तै बाहर चाली तो माँ की भी मत देखा। घर पड़ाओगे तम तो मेरा? घर क्यों पड़ा? तेरा घर है कि जो पड़ावांगे? पट्टा तो ले पहले, पट्टे तो पाछा करया करे। घर तो मेरा बस रहा है, ल्याणी ल्याणी बाकी रह रही है बस। ले ली। ले ली तो ना अगले जन्म में ले ये तू। ले उठवा दे कब्र का तहड़ा। ये के सर पर धर देना? गेर के आया अपना? क्या तो ना गेरा, तू तो ना पीता तू। फिर गोबर गेरूंगा मैं। और कुत्ता को ना बदलता डांगरां का, म्हारे लिख रखी है। मैं तो किमे भी कोन करूं, आगी समझ में? अपना काम करो तम। ब्याह पाछे देखिए इसने गोबर गोबर के, यो भैंसां नागा करता हंडावेगा। वा बन्नो ल्याओगी ना कमरे में तो पकड़वा के झाड़ू, फिर मारेगा ना सारे घर में। बतेरे दिन कर ली मैंने तो जी हजूरी, मेरे भरोसे तो इस ढूंढ में रह चाहे ना रह, आगे तेरा एक काम ना करूं। अरे तो इस बात ने काबे कहेगी, ना करियो मेरा किमे भी काम। अरे गोबर का तो गेर के क्यों आवे, खा ले तो दुनी लाग के। तू खा ले, घणा स्वादिष्ट लगता हो तने। अरे बात सुन ले मेरी, पाछा हांडेगा ना कहता, भाभी मेरी डोर कोन पाई जूत्यां की, भाभी मेरी जुराब कोन पाई, एक भी कोन है जो काढ़ के नर ना तू दिए शालू। एक एक चीज संभाल के धरे, ये कहती, आगी समझ में? थारा ही डाला कोई नहीं है। उसके आण तै पहले रे, आण तै पहले तो नुए हांडेगा, ए ठवा ते देती इसने। माए, ए माँ, ये कीन खाली बोतलां ठाई हांडी जाया करे। तेरी ताई मांगण आई थी। आ फूक दे ताई ने, एक काम कर, पीसे दे दिन की मैं। के करेगा? के करण का, के बता, सामान ले आऊंगा घर का। हाँ तो ले आइए, आड़ै रुपये ले रही हूँ तोड़े आले में। और नुए कहूँ, अलमारी में चाल के रुपये दे दे। अरे दे दूँ। ए माँ, तेरी बहू ने समझा ले। क्या हो गया ये भाई? मर जाएगी मेरे हाथ नीचे। अच्छा, इतनी हिम्मत सै के तेरे में? हिम्मत तो बतेरी है माँ, पर तेरी शर्म कर रहा हूँ बस मैं। इसके रोज के डाउन रे समाई ना छोड़न तो इन्हें फूकण देना है। के कह दी? सुणाण लाग रही है मने। सही सुणावे है, यो घाट कर ले सै। फिर के करूं, चुपचाप बैठ जाऊं? तो इसने किसी मेर आवे है। भाई मेर तो लेवेगा, अगले की बहू है। फिर साची बात की मेर लेऊं माँ, इसकी ढाल कोनी, बेतुकी बात करे है 24 घंटे यो। हाँ, तने तो बेतुकी लाग गएंगी, साची बात जो कह दूं, बहू का गुलाम तू है। इन्हें समझा ले माँ, देख ले, लत्ते तो नहीं लिकड़ेगा, कह दे, इस तरह पिट जाएगा नहीं काम का एक बार। अच्छा, मन्ने समझा ले, उन घोड़ियां ने रे। अरे डट जाओ ना, वो तो मस्तार रखा, थाना बना रखा घर का, है क्यों जुल्म कर रहे हो? बासले किते के। तो मन्ने क्यों सुणाण लाग रही माँ तू? और किसने सुणाऊं, किसने सुणाऊं और, हैं? अगले की बहू है, काम करण देगा तो करण देगा, ना करण देवे। अरे तू देख अपना। काम करण नाटदी कोन्या माँ वे, ठीक है, लेकिन इसके बोल भी तो हो। अरे ओ भाई। मीठा बोल के ना जी गूठ वाले, पर यो तो मशीन मारनो है रे उनका। मैं न्यू कहूँ, काम करण आली सै तो कोन्या, ठीक, इतनी तो हमरा मत ना ले ये बेटा। दोगली बात ना करे। बेरा इसने। और दोगली बात ना करे, माई तीनों को काम कर देंगी, इब तीनों का कौन करे? तेरा है कोनी मेरा पड़ लिया। भाई, मैंने बिना तड़ी का लोटा हो रही है, कदे ऊन बड़ गुड़ जैसे, कदे ऊन बड़। गुड़ की, बस चिड़ियाघर बना दिया मेरा घर। हाँ, हमने बना दिया। और किसने बना दिया? मरूंगी एक कान के चढ़ जाएंगे। वे दो आ रहे ना, उन्होंने बना दिया। अरे ओ मेरे भाई, तुम चले नहीं जाओ किते। ओ एक ठीक सै, बाहर लिकड़्या तो रह है, च्या च्या ना टा टा ना, और तुम भी किते चले जाओ। क्यों चले जावां? इसने काट दे घर तै, सुख शांति हो जाएगी जमा। अरे दांदा मेरे बाज रहा है, पर बहू ले आऊंगा कति टक्कर की। तू बहू, नूण आले में धरी है बहू, अगले वा घर ठा ल्यावैगा। इसकी ओड़ की तो नुए आवा माँ, और अगला तो पसंद कर रहा है। इस वाली भाभी बताओ थी मेरे तो लव मैरिज करेगा, बेरा नी किसने के छांट रहा है जी। अरे पसंद कर रखी है, तने बताई तो कोन्या। फिर मत उल्टी बात क्यों करे है? ये बात बताने की कोई सरप्राइज दूंगा, सीधा घर में लेके आऊंगा। बाबू भी देगा सरप्राइज, एक मारेगा ना कुहाड़िया सर में। अरे तम डट जाओ, बाबू ने मैं अपने आप देख लूंगा। रहन दे, मनाने वाला बाबू ने देखा ने। अरे ओ मेरे भाई, डट जाओ, डट जाओ, एक आधी बता शांति रहने दिया करो। अरे मैं तो शांति रखूं सूं माँ, मेरे ऊपर भांडा ना फोड़्या कर तू। ले सर, मन आगन कर दे सै। इस घर में थारे तो शांति कोनी बसे, और तो सारे ठीक ठाक सै। इसने डांट ले मनु को बस, यो इस घर तै लिकड़ जाना है। तने पैसे चाहिए है ना? हाँ, मेरे तरफ लेके। मन्ने पैसे चाहिए हैं। तने क्या के चाहिए? इसने क्या के चाहिए? नुए मन्ने चाहिए है। घर का सामान ल्याऊंगा, ओ बेबुद्धि का प्राणी, तेरे के डाल कोनी उड़े सकरेटा में फूकूंगा। मामा भी सामान ल्याऊंगा, मेरी बनवान हो रही है। ओ भाई, ये तो गू खागा, तू भी खागा। खा लूंगा, पहले इसने खुआ दे। हाँ, मैं काम करूंगा, वो तो सारे कर ल्याऊंगा, तो कमा के भी ल्याऊं, कमा के कोन ल्याता तू? उल्टी बात ना करे। भाई। कमाण की कह दी तो उल्टी बात। अरे डट जाओ, लागदारो डट जाओ। तू रुपये ल्या दे, मैं आड़े तै लिकड़ जाऊंगा, मैंने एक अरे डांट ले माँ, डांट ले इसने। के डांट लूं? और इसके बाद चाल, रुपये ल्या दे मने। बाबू। हाँ बेटा। जब मेरा बाप इस घर के बारे में थोड़ी बहुत सोचा है तो किमे गलत सै के? ना, के बात होगी है? मेरे बाबू ने रिश्ता बताया था ना मित्ते खातर। हाँ। डायरेक्ट फोन करके नाट गया। नु बोला, मैं कोन करांदा। उसकी के हिम्मत से नाट गया हो? हिम्मत की छोड़, नू और बोल्या, अक मैं तो अपनी पसंद की गेला ब्याह करूंगा। मेरे तो बोल्या वो ठीक, मेरे बाप धोरे भी फोन करके सीधा नू बोल्या, अक मौसा मेरे ते रिश्ता बताने की जरूरत कोनी, मैं तो पसंद कर रहा हूँ और उसने ही ले आऊंगा। अच्छा, यो बोलण जोगा ना छोड़ा भाई कित्ते भी। ना, मैं अपने घर की आधे तो फालतू बात तू नहीं बताती, मैं खामखाई ने क्या न राड़ जगाई और अपनी ये बेइज्जती होवे है। और यो देख लियो। तो तेरी माँ ने सिर पर चढ़ा रख्या है घणा। वा सै कित तेरी माँ? माँ तो कित्ते हो, पर थमने उससे समझानी चाहिए। उसने बिठा ल्यो एक दिन, जब ऊ नहीं माने ना, तो दे सोट्या, दे सोट्या दो। मेरी तो कती नहीं मानदा, ऊपर तै नू और बोल्या, रहने दे, ना करया कर मेरा काम। बताओ और कौन करेगा, जब मैं ही नहीं करूंगी तो? ले करूंगा दिखा बात मैं उससे। मित्तर ने भी समझाऊंगा, असल में उसने के समझाऊं, वो कहा करे ना, स्याप ने के मारे, उसकी माँ ने मारे। तो तेरी माँ से भी घणकी जड़ उसने सिर पर बैठा रख्या है यो। वाह, समझानी पड़ेगी घणी तो। तो बाबू, नू ढील दिए काम ना चाले। आज तो मेरे बाप तै कही है, काल न सारी गली में गाता हांडेगा यो। खामखा अपने घर की बदनामी हो है। आज ये समझा दियो इसने। कोई ना, करूंगा बात सांझ ने उससे। वो सै कित, ई बहुत ले आई, समझा दूंगा उन्हें। देख लो, मने तो कहते खाऊ पाड़ू होण ना आवे है, थमे मार लो रुक्का, मैं जाऊं घर ने। अरे मित्ता रे, ओ मित्ता, मेरा सुसरा सुनता हो तो, चल कानां में डाटे लाग रही इसके। कोन्या। कित चाल गया इसा? वो उड़े जा रहा है, किते बाहर का नाम लेकर गया था। मैं कहता, मैं तो उड़े जाऊँ, मेरे तो कोई ध्यान ना। वो तेरा लुहारू जान की कंता हो। क्यों लुहारू अपनी माँ का कन्यादान घालण गया से? किस तरह बोला तू? तो ठीक बोलूं सूं, उसने के लखण करया है यो? के फोन करया उन्ने? के कर दिया? वो समधी धोरे फोन करया है। समधी धोरे के फोन कर दिया? मन्ने तो ना बेरा। कदे बेरा हो ध्यान कर ले, वो काजल का बाप धोरे। अच्छा, फिर के बात होगी? बता। किमे बातें कोनी या? कि माड़ी कह दी किमे, कर लेगा। अरे बेहूदी रांड है, बेशरम है, तन्ने भी इज्जत बेच खाई के? घर की इज्जत कोन दिखती तन्ने? मेरी कोई कही मन है के? सिर पे तन्ने बैठा रख्या घणा वो। बस। बस। खोट कर दे हैं तो सिर पे मन्ने बैठा रखे हैं। अच्छे लिकड़्या हूँ, वो तो तेरे सही। ना तो तन्ने इब घसड़ दनी आन दे, कह दी कर लेगा तो बाबा जी का खाड़ा से कर लेगा। बालक का मन हो ना तो घणा वो पचोले नहीं मारया करते। हाँ, मन हो, तू भी कर ले, तेरे भी कोई पसंद आ रहा हो तो। ये बेहूदी बात क्या था करे है? बेहूदी बात। उम्र का तो ख्याल कर ले, तू के हाँ, तन्ने मेरी बेहूदी लागे, इन बालकां की ठीक लागे से। उम्र से, मेरी उम्र से। फिर या उम्र से, अगर क्या तू ऊपर होके ब्याह करेंगे? मेरा तो दिमाग चटाई करा मन्या। ओ तेरा छोरा आ जा, उस तै बात कर लिए। अर ना तो किमे गलत भी ना कही। अर तू बोला है बहुआं का सिखाया होड़, ठीक है? मैं किसे का सिखाया होड़ा कोन्या बोलता, मन्ने भी दिखे ढूंढ में के चाल रहा है। के चाल रहा है? मेरे धोरै तो समधी का फोन आया था, अर तेरा छोरा नू नू बोल दिया सै। तेरा का उस बहू ने कोनी कही? हैं? मन्ने वा आंदी देखी घेर में। फेर आंदी दिखी तो मेरे तै कह गई सै। रहण दे, क्यों दिमाग मारे है? ठीक है, सबने सब क्यां का बेरा हो है, तू इतनी हमरा ना भरे, मैं तो इब भी न्यू कहूँ हूँ। तू ये ढूंढ न उजड़वा के मानेगी एक दिन, समझ गई? काम है, वो ढूंढ उजड़वा दिया, मेरे बालक बिगाड़ दिए, मेरा न्यू कर दिया, जब तन्ने मैं अच्छी नहीं लागती, टटकार दे। हाँ, तो मैं थारे लखण देख के तो 24 घंटे खेत में पड़्या रहूं सूं, और क्यों रहूं सूं? तो फिर आज के करण आ गया? आज के करण आ गया? हैं? खेत में आ जाए रोटी भी, खेत में चाह जाण लाग रही तो रोटी भी चली जाए। मान जा तू, मान जा, इब भी समझा ले इसने। अरे किते हाथ पांव जोड़ कर रिश्ता करवाऊं कर ले, ना डोलियां माथे मार मार कर होगा। मैं तो समझ रही हूँ और बहुत अच्छी तरियां समझ रही हूँ। तेरे पे समझाए जा ना तो तू समझा लिए, और किमे गलत ना करता, ठीक का करे है जो किमे करे है। हाँ, यही तो बात हो सै जी, माँ बाप सह दे दे हैं तो बालक तो करेगा। तेरे तै भी खतरनाक सै तेरे बालक, मन्ने के छापे थे, गिंडो बना के घुमावे हैं। हाँ, बनाओ तेरी गिंडो, गिंडो तो बना दे, तू पाधरी ना हो जाए। कह दे तो वो हरा ला लियूं, आज बुला ली तने, इसा तो मेरे तै चाल्या जा है। मेरी सुन दे, जितनी उम्र भरे सै तू उसकी, मेरी ओड़ तै चाहे पांच ईंट लगवा, चाहे ब्याह, चाहे रांडा राख, चाहे किम्मे करे, मैं आगे पाछे कोन्या। रिश्तेदारी में तो ना कटवाए दी, गाम में और पर्चे छपवा देगा। तू जा ने, सारी जा ने, हाँ। बस किम्मे काम नहीं। कह दे तो आंख में आंगली मार दे इनके। लाग जाए डिडियाण। आ जा ने भीतर आ। अरे भीतर ना, रुक जा रे। रुक जा। कसम कराऊंगा एक एक पूरी कती। माँ! माए! चलो ने। रुक जा। यो के देख। दूर। के दूर, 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 दोनों दूर। कौन है? कौन है? मेरी बहू है या? यही तो है। आज अरे तो दूर है, आ जा, देख। बीच में तो। ना, वो तो सुथरी है, यो तो किम्मे कोनी इसका आगे। तो मैं कहूँ था ना, हूर की परी है। अच्छा, चुप रह। क्या नाम है जी? अरे तो दूर हो ले ना, बात क्यों करे इसके लिए? क्या था, क्या तरह करूँ बात है? देरानी नहीं म्हारी। चिल्लाण क्यों लाग रहे हो? इन तो दूर है, आदत है इसकी। खाया, अड़े खाया फिरा है। तेरा मेरा पैर है, कौन पसंद करे? मैं मरूंगी। माँ। अड़ोखा। अरे माँ कड़ रही। तो लड़ाई क्यों? अरे कोनी, कोनी बात करने की लुगाई है। पड़वा देंगे घर ना अपना ने। थारी भाभी। बसानी है। हम घर पड़वा म्हारे बीच में रहेगी यही बे। थारा बीच में को रखनी, माँ ना दूर कर ले। माँ, हल्दी लागी ना फिटकड़ी, बहू आन पड़ी। बहू तो सुथरी है बेबे, बहू में कोई कसर नहीं। सना बाबू बटवासी। हाँ, सुथरी है भाई। सुथरी तो रसम कर दे क्यों अगराड़े की, दली आली। अरे आरता तो कर दूंगी, वो तेरा बाप घरां कोन्या, उसने मेरा पट्टा का जबर। असली आरता तो वो ए करेगा थारा, ठीक सै, यो गलत काम करे और तू सह दे ही जाए, एक दिन मरवा के डटेगी इसने। और के कह रहे तू, हैं? आगे बोले, मेरी बहू का मुंह ना देखो, घर पड़वा देंगी। रह तो इसे ढूंढ में गया, ले जा फिर बाहर बसा ले इसने। फिर थारा धोरै कोनी आने दे इसने। ए। मेरा तो रखवा अलग धर तै दूर। मेरी बात सुन, क्यों रोला करो हो? हम रोला करन तो नहीं, इसकी ना दिखती कदे भी। आ गई। पर आवड़ कांड कराया यो, आज भी तो इसकी गलती नहीं दिखती। माँ, दूर कर दे तू। क्या तो दूर कर दे? ना, ना, ब्याह, हमरा कलेश करने लगी। ब्याह बोल इसने, भाज के बड़े हो। ब्याह, नुई हो जा ब्याह। इसने कित की है, कित की कोनी, अरे यार, बता दे। चली जा, मेरी बहू है यहाँ। निकल हट। ए, जा थाली ल्या दे एक बार। क्यों दिया दे थाली में? इनका हाथ ना लवावे माँ, तू ले आओ, ठीक सै ना, मैं लाऊं जाके। भाई, मेरे तो इतने चक्कर को कट्टा ना देख। नो बेरा थाली में के धरया जाए, चल ल्या दे ने जब देखा। एक और चीज तो देख। मैं लाऊं उठा के। बेटा ने कह दी, इसने सार दी, मेरे चक्कर कोन कटे बेटा, तू लिया। क्या तै हम मंगण खाण आली सां, इस घर की बहू कोनी हमें। तेरे ती कही तो थी लिया। लिया। तू के मान रहा है किसे की? मैं बताऊं? अरे झाई पिटण तो के मैं फायदा बताऊं, एक का है और एक की लड़ लाई थी। ले, ये अगर के देख, चावल से टिक्का भी सब। हाँ, सब के से। सारा रुक जा। ओह, बोला राजी हो रही है। देख, के जन तो गाम जोड़ के ब्याह कर ले आई है, इसी राजी हो रही है। तो फिर के करूं? इनकी ना सुना मत, पहले इसका ला बड़ा टिक्का। अरे बावले बेटा, देख, के रास हंस के न्यारी दिखावे। नू रोण लाग जाए वे। नू साथी बस अपना लोटे मारे भी, ठीक है। अरे आज पाछा इसे पे काम करवा लिए, अरे यो बेटे ने कर लिए तू सहम है। अरे सारे काम करेगी, तम चुप हो जाओ बस। ठीक सै, फिर आज तेरे करे है ना, हमने काम मारे भी काम करवा दिए तो। तू चल, चल। चल काजल, चल। अरे रहने दे। है ना, उतने साल मेरे लते तो होगी। आजा, आजा। साल परहेज करेगी, और बताऊं। बेटी, मुंह का आगे मैदान पड़्या है, किम्मे कहण दे, घणी बात ना। ना क्या ना, दो तीन और भी वाला दे, इसने बजवा दे दो तीन बार। कर लेण दोगी। मन्ने तो याए बतेरी, तम चुप हो जाओ। अरे फिर भी तेरे बाप तै डर कोनी लागता के तन्नै? अब सांझ नै चा इस्से के हाथी प्याऊंगा। देखिए भाई, कदे आड़ै चा के आड़ै। बाप तै डर तन्नै को लाग्या ना कदे, इसनै कड़ै लागै था। लोटा कौन धरे के नीचे? अरे वो चावलां का होया करै, पागल है। आजा बेटी, 16 पां धर ले। 16, 16, उरला। हाँ, न्यू। अरे, तू तो ऐसा काम करे। आ जा। अरे चप्पल कोन्या पहर री मैं एक पां में। अरे स्याणी, तू मान जा, मैं तेरी भलाई कहूँ हूँ, तू समझ ले। के समझ लूं? मैं तो सब कुछ समझ रही हूँ, तू समझण नै तैयार क्यों ना होता? इब तन्नै इस बात का बेरा है, अपणा घर बार तो मैं छोड़ आई, वे तो ही मन्नै बड़न ना दे, इब आड़ै भी बणा के ना राखूं के किसे गेला? अरे मैं न्यू कद कहूँ बिगाड़ के राख, माँ बाबू गेला बणा के राख, उन दोनों तै कम तै कम भी 5 फुट तो दूर होणे चाहिए बस। क्यों, यो कौन सा मतलब होया? हाँ? एक घर में रवांगे तो बोले बतलावे नहीं गे। अर देख, मेरी तो आदत है सबके गेला प्यार तै रहण की, मेरे तै लड़ाई कोनी होवे। बोलण बताण की बात तो घणी दूर सै, पागल। मेरी सुण ले, आंख्यां में आंख भी ना घालिए उनकै, नहीं तै न्यू न्यू गोल बणा दे तेरा दिमाग नै कदी तकिए की ढाळ। इसा कुछ कोनी होता, ठीक है? इंसान ए होंगे वे, जानवर तो कोनी जो बोलते ए दूण मारण भाजेंगे। दूण कोनी मारैं वे, तन्नै बात्यां में इसी लावैंगे, जब तू पट्टी पढ़ लेगी उन आली। कोई बात कोनी, मेरा दिमाग मेरे धोरै है अर मैं उसका इस्तेमाल कर लूंगी, तो तू मेरे तै ज्ञान मत दे। देख स्याणी, तन्नै कोनी बेरा, उननै मेरे गेल के के कर राख्या है, बहुत दुर्गति करया कर दी मेरी वे। तेरी के दुर्गति कर दी उननै? गेट पे देखे थे तो इसा लागै था जणु तू ए सबनै दाब के राखै है। के कहा, दाब के? अरे मेरी मजबूरी है दाब के राखणा, नहीं तो मन्नै घर तै बाहर काढ दे रे वे। किते ना कोई दाब के राखता तन्नै। अर एक बात कहूँ, बड्डी हैं, दो बात सुण भी ले तो कोई फर्क ना पड़ता। इब देखिए कितनी राजी होकै आई थी मन्नै देखण खातर, अर तन्नै इसी ढाळ दुत्कार दी जणु तो कोई पड़ोसण है। अरे मन्नै तो पहले कह राखी थी, माँ मेरी बहू गेल वो धोरै नहीं आ जाओगी। अर वे के चाहवैं थी, अक हम बड़न कोनी द्यां, आण कोनी द्यां, वे तो अपणी भाण नै ल्याणा चाहवैं थी। उसका बाबू सिखा राख्या था कि रिश्ता करा दे इसका। कोई ना, फिर होया तो कोनी। अर तेरी बहू कै कौन सा घुंघरू लटके हैं जो वे तोड़ लेंगी? भाभी तो माँ के समान होया करै। तेरे मुंह पर मारवा दूं तो माँ की कहणी जरूरत है तो। ठीक सै, माँ नहीं कह देगी उननै। ठीक सै, मैं ना कहती कुछ, तन्नै ज्यूकर रहणा है ना रह ले, तेरे तै समझाए का कोई फायदा कोनी। तेरे तै समझाया अर दीवार में मुक्का मारया, बराबर है। बराबर सै ना, तो समझिए मेरी इसे बात में बस। लवा धोरै नहीं भटक जाएगी उनकै। ठीक सै, जा इब। कित जाऊं? तू जा। कित जाऊं? ले, मैं जाऊं। इस माणस की नींद पूरी कोनी होती। सुणै है के? खड़ा हो। तावळा खड़ा हो। के सै? या तू के चाहवै है? इस घर में मेरी कितनी बेइज्जती करवाणी है तन्नै? के, किसने के कह दी? अरे घर का बड्डा बेटा है, कायदे तै तो बड्डी बहू हूँ मैं, पर मेरी इज्जत इस घर का कुत्ते जितनी कोन्या। तो किसे ने किमे कही भी होगी, वो खामखा ताती तावली होई रहे। कहण नै वो थोड़ा है के, छोड़ रखा तेरे घर के सूना सांड। इस छोरे ने खून पी लिया, इसने कबाड़े करण तै न्यारा कोई काम कोनी के, इब के कांड करके आया सै वो? कांड तो भतेरा बड्डा कर दिया, पर तेरी माँ नै कोना देखता। वो के कह था, छोरी पसंद करूं, भजा ले उस छोरी नै। भांग पी री सै के तड़के, पहली के बोलण लाग रही है, न्यूए ब्याह ल्याओगा? ब्याह ल्याया, ल्याओगा नी, तेरी माँ नै घर प्रवेश कर दिया, तार का हरता भीतर लेगी। अर तन्नै बेरा है, मैं अर काजल गई गेट पे, ए भाई कोई लेके आया है, म्हारी आखिर देवराणी सै, हम चली गई मुंह देखण नै। इतनी भुंडी जात तारी म्हारी, इतनी भुंडी, सीधा नू बोल्या, स्याणी इनकै मुंह माथा मत ना लाइए, अपणा घर उजाड़ देंगी ये, नास सैं ये। तो क्यों बड़न देओ थे तम भीतर है? मारो लात मुंह पर, सुसरा का जांदा दिखै है। किसकै लात मारां? तेरी माँ रही रे, मारती नू बोली भीतर नै मर ल्यो। बोला तम तो मेरे छोरे का बसे देख कर राजी कोन्या। ये माँ है तो ढूंढ नै उजाड़ रही सै, मानू को इस घर का ऊट मटीला है माँ करवाओगे आखिरी में, देख लिए। म्हारी तो बेइज्जती करण लाग रहा। अरे हंस हंस के आरती करे, बहू तो सुथरी सै, बेटा तेरा बस जाएगा, मारती नू कह हो ल्यो ना भीतर नै। देख, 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 माँ के ये लखण सै। अर वा ओड बड़ी बूढ़ी लुगाई, उसनै नू शर्म ना आई। आज उसका गवाह ये काम करण लाग रही, तड़कन के सीखेगी वा? चल ब्याह ल्याया, ठीक सै, वो माता तो दे पर धर। मन्नै ना बेरा, म्हारी जितनी जात उतरनी थी ना उतर ली। मन्नै एक तलाक इस ढूंढ में भी रहणा नहीं, इनकै गेल तो जमा नहीं रहणा। रहणा मन्नै भी कोनी, जै न्यूए रखेंगे तो। अरे तड़कन बाहर लिकड़न जोगे कोनी। ना तेरी माँ कै नू शर्म कोन्या, कै साल हो गए हमने इसकी सेवा करदे नै, हैं, सारा घर का गूंखोरी करदे नै, इसनै कती लाज ना आती। ना शर्म आओ, यो काम में ना करे रे। हाँ, चढ़ा रख्या सर पे। सन बाबू आवे ना, मन्नै नहीं बेरा। इनका कह तो इनका प्रबंध बंधवा दे, ना अपणा लकड़। अरे मैं आप कर लूंगा, ठीक है, सांझ नै बाबू तै ही बात करूंगा, जब मान गया तो ठीक है, नहीं अपणा बहन ये रह लेंगे, नौकरी करूं उड़े, इतने तो कमाऊं सूं राख लूंगा, किराया पर रह लेंगे। क्यां तै किराया पर रह लेंगे? ढूंढ म्हारा कोन्या, हक म्हारा कोन्या आता, आपां तो किराया भरांगे उड़े, अर ये आड़ै ऐश करेंगे। हाँ, बात तो तेरी भी जायज है। फिर नू कर लेंगे, आड़ै घर में न्यारे हो जावांगे, न्यारे होण का मतलब आप इन तो बस ये नहीं दिखने चाहिए हम। डोली कढ़वा दे छाती पे, इन तो ऊपर ऊपर की, जब बेरा पटेगा इनने। के टाइम हो गया? ठीक है। कर जाया कर बाबू। टाइम का। आण नै हो रहा होगा बाबू तो। 5 बज गए, इब आ ले, आधा घंटा में मैं बनाऊंगा फिर। कह दे सीधी सीधी साफ साफ, कोई शर्म नहीं, जब इनकै शर्म नहीं तो म्हारै के शर्म मारै है? शर्म तो जमा नू बेच के खा रहे हैं। ये देख लो बड्डी बुआ की इज्जत घर में, छोटणी कानी ऐसी लात मारी और बड्डा नाम नाम के बड्डे हाँ भी तो, तेरे लिए बात है, जात कुत्ता बरगी भी कोनी अपनी। इतने कांड करा है यो, इतने कांड, इसनै कोई टोकणिया नहीं है। छह देवे जिद्दे कांड करे है, नहीं उठते बैठते का मारे तो यो कर दे के मैं। मेरे जड़ में बैठ के बोले तू भी, तेरी जबान पाट दी होंदी तो डरते ना तेरे ते। रहन दे, ठीक है। कमाई तू इनका हाथ पर धरे। और घुमा फिरा के मेरे ऊपर क्यों? तो सही ले आऊं हूँ, आज तक 2 रुपये दिए तन्नै मेरे ती? अक ले सेविंग कर ले, तो बुरा टाइम में काम आओगे। ले माँ, ले बाबू, ले छोटनिया, आ गया आज, आ गया। मैं तो लोगां आल्या जी मर रहा था, ठीक है, मैं तड़कै नू कह देंगे, बहू का हाथ में तनखा धरै जी, माँ तो पकड़ाया इब करता। कड़ै गई वा लाज अर वे लोग, इब क्यों नहीं बोलण नै आंदे? अब तम गलत कर रहे हो इनका गेल। हाँ, ठीक सै, मैं कह दूंगा, इब तू मेरा सर ना खावै। किस कानी खाऊं फिर, नू बता दे। अरे और बड़ी बात बता दी, अरे पहले सांस कोनी आ रहा, दिमाग पाटा जाण लाग रहा सै। धक्का ही पाटा है, लुगाई आग लगाई, तेरा क्यों दिमाग पाटा है? लुगाई आग लगाई, गाम तो हमनै थूकेगा, उसनै थोड़ी थूकेगा। आज तो कती ए माटी पिटवा दी इसने। हेलो। हाँ। हाँ नी, बारे मरे जाइए। एक काम करिए, जब आओगा ना इस ढूंढ में, मैं कोन्या पाऊं तने। तू कड़ै जागी बे? मन्नै मार देंगे, मार के दाब देंगे, ना लको देंगे किते, तन्नै ढूंढण देंगे के? कौन हो गया इसा? मन्नै बाहर ना जांदी, के पटमेली पड़ जा घर नै? घर में मेंबर बढ़ लिए, तेरी कोन्या रत्ती भर भी औकात। के तोर तक नू भी पूछ ले, किसे का ब्याहवां हाँ, थ्यावां हाँ, ब्याह करां हाँ। मेंबर कौन बढ़ गया, के पाल लिया? तेरे छोटने भाई ने ब्याह कर लिया, तेरा बोहड़ी आगी। एम्बे, कद? बड़ा थोबड़ा। अरे कद कर लिया? आज ए कर लिया, आज ए ले आया है वो बन्नो ने, काला सूट पहरा के ने। छाती पे छड़ा गेर दिया म्हारे, मन्ने कोई मतलब कोन्या उस बन्नो ते। इतनी बेइज्जती करी है मेरी, इतनी बेइज्जती करी है, मेरा जी तो ऐसा करे इस ढूंढ में तो इब्बे बैग ठा के अर मैं याद जाऊं। अरे तू तेरी बेइज्जती की लाग रही है, मन्ने मेरी की लाग रही है, मैं बुझ्या भी कोनी अगला ने। तू बुझ्या कोनी, अड़ै जो घर में थे उनकी जात कोन बुझी। इसा के बम लिया आया? ओकी आरती करवाण ती भी आप भाज्या गया है, कि मैं ल्याऊंगा थाले। मेरी तो इतनी भुंडी बेइज्जती करी, बात ते के शामी सी भुंडी जात तारी है, देखते नू बोले, "तू चली जा, तू चली जा।" मैं अर बात तेरी भाभी तो गए हम भाज के, नमखा ले चल बहू आगी, कोई बात ना, इतनी नादान बुद्धि थी, जो बोल गया सो बोल गया, चले जावां। हम तो एज में टूटे गए हैं, और वो हमने आंख दिखावे, क्या तो उसके आगे का खावां हाँ। अरे फिर तू क्यों इतनी गर्म हो रही है? छोड़ ना, पड़न दे, अगला ले आया, अगला आप भुगतेगा। अगला भुगतेगा, तेरी माँ ने भी सपोर्ट कोनी ली म्हारी। दांत पाड़े थे ओकी गेला खड़ी होकर ने। माँ का तो लाडला कदे का है वो, तन्ने बेरा कोनी है। क्या तो थामने क्या आगे तो ल्या रही सै वा, थारा लाड कोनी कर सकदी। अरे आगे तो की बात ना है, माँ का छोटा लाड होया है करे। हाँ फिर अच्छी बात है, छोटे छोरे में लाड, अरे बहू आगी उसमें लाड हो जाएगा। एक काम कर, चाहे तो 2 दिन के भीतर भीतर घर ना आ जाइए, मेरा झोला पैक करके ना तो या चाली, तन्ने मैं नहीं पाऊंगी इस घर में। तो पागल हो रही सै के, काम धंधा छोड़ के क्यूकर आऊं? मसां तो नौकरी ठहरी सै या। मतलब तेरे ती नौकरी जरूरी है, मैं चाहे भाड़ में जाऊं, मन्ने चाहे कोई जीता मार दे। मैं तन्ने समझाण तो लाग रहा, तन्ने किमे कहने की जरूरत है कोनी जब। वो आप करी जाएंगे, आप कट कट मर जाएंगे। अन्ना गुल्लू और भाभी रहे, आप संभाल लेंगे, तन्ने बोलने की जरूरत है के है? रहन दे, वा तेरी भाभी और मैं कट्ठे जा रहे थे, दोनों की जात सी तारी है, इसी भुंडी पिट्टी सै। फिर तू एकली, तेरी एकली की जात तारी, अगली की तारी है ना। अगली किमे एक्शन ठाओगी जब ठा लेगी, तू क्यों बोल रहा है बीच में? तो अगली का तो धणी बैठा है, आगे होके ले लेगा सबने। मेरा कौन सै, मेरे को आगे ना पाछे ना। हाँ, तो तू या बात ध्यान रखना, तेरा धणी आड़ै कोनी तो चुपचाली बैठी रहे, क्यों फाचरे में पा दिया करे? बात सुन ले, दबका कोन्या रहूं, कदे घणी बकवाद करता हो। मेरा लेखा चीन के सारे के सर फोड़ दे, तू मन्ना दुखी ना करया कर, मसां है नौकरी ठाई सै, कमाण दे मन्ने। तेरे खातर तो लुगाई किमे सै कोन्या, कर का परथा ना, कर का परथा लार नू बाहर बैठ गया, जणु मैं फद्दू सूं अड़ै, तेरे ब्याहली कोन्या रही, तेरे घर के ब्याहली आ रही हूँ। एकली पड़ी रहूं मैं इस घर में। अरे तू एक बात तो बता, किस खातर कमाऊं? तेरे खातर कमांदा हूँ। मन्ने कोन्या चाहिए इसी कमाई, जो मेरे तक घर का घर आके ने सर पे चढ़ जाओ, मेरे तक सारे ताने मार जाओ, के करूं मैं इसी कमाई का बता? जब मेरी घर में इज्जत है कोन्या ते, कमाई ने सर पे धर के नाचूंगी मैं। के चाहवै सै तो इबे? मैं नू चाहूं ही ना जवाब दे के जा, मेरे ते मेरी बेइज्जती बर्दाश्त ना हो रही। अच्छा कर। आज तो ही मन्ने के जूठे बर्तन धोए, मैं के सुतने धोए, और इब यो अपनी बहू के आगे मेरे तै आंख दिखावे। अरे तो ठीक ज्यादा हरामखोर। सांझ ना फोन कर दूंगा उसको तो, ना गरम हो, वरना मन्ने टेंशन देवे तू। फोन कर दिए, जब मेरे पायां में नहीं पड़या ना अगले दिन, मेरे ते भाभी कह के गलती नहीं मानी तो मैं मुछल की ठाडी पाड़ दूंगी। अच्छा ठीक सै, घणी छो में ना हो। और बता, रोटी पानी खा ली? खा रखी है तेरे भलेखे में तै। कै दिन हो गए घर तै बाहर जाए? फिर किमे मिठाई मुठाई ले आया, वो खा ले। आजा तू भी खा ले, चौथ सा ले रहा सै। इसा तो ना था वो, किसी के लिए आया, बनो उसकी सिखाई हम तो पहले। असल में भाई भी तो तेरा ही है, तेरे आगे कितने गित्ते गा लूं, आखिर में आके मेरे तो तन्ने उसकी लेनी है। अच्छा ठीक सै, ठीक सै, फोन आओ बस, काट, काट। बॉस गेला ए प्रथा कर लेता फिर, मन्ने के गोबर खाण ने ल्या रहा इस घर में? मेरा नहीं पार बसावे किसे के ऊपर, ना अपने लोग के ऊपर और ना ही घर में किसे ऊपर। अरे सुणै है के? कित गई है? लेकिन मैं चाय पाणी बणा लेना है। चाय पाणी तो बणा दूंगी मैं, तेरी बाट देखूं थी मैं, खाया पाछे बणा दूं। कित गया था? कित के, खेत में गया था, डांगरां ने जीणा हराम कर राख्या सै, ये भी 10 एक किल्ले परां खड़े थे, 8-10 डांगर। तो मन्ने कै बै कह ली, कद कांटे आले तार लवाए दे, कै करंट का तार गिरवाए दे, करंट के मतलब पाप लागेगा। ठीक है, हमने कांटे आले पुरवा दे सारे का, जोबड़ मिट जाएगी। अरे दो दो तार तो मरवा राखे और कितने क मारूं इब? बाड़ कर राखी, ये पड़ोसी घेरे सै जी, डांगर कूदे ऊपर ते, ना इब ता है ना बड़न। वो मैं न्यू कहूं थी। किमे कहण जी भी होगी, क्यों गैर से दिन लाग रही तेरे? ओ छोरा बहू ले आया। अरे, के कह है? आराम तै, आराम तै, आराम तै। अर देख, नई नई बहू आई है, बहू आगे छोरे ने धमकाइए ना, इज्जत जागी। देख, जो होना था वो तो हो लिया। इब तेरे ठाडू बोल्या था ना तो वा छोड़ के जावे, अर ना किमे और बात होवे तो मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, कति जमा चू भी ना करे। अरे, तू लुगाई सै, हैं? छोरे ने ओड बड़ा कदम ठा दिया अर तू मेरे ते समझावे सै, अक नीचा बोल लिया है। तो म्हारे कह्या तै वो छोड़ देगा के उसने? उन्ने जो करना हो तो कर लेगा, घणा के होगा, वो घर छोड़ के चला जाएगा। दे इसा काम ना करे, मैं मानू हूँ छोरे। अरे इसी औलाद तो सासू चूल्हा में फूंक दे इसी ने। जो माँ बाप की इज्जत नहीं जानता हो। तो माली मी तो बात करूँ ना, तो बड़ा सहज बतला ले। हैं? सहज बतलाने की बात आवाज है। तो सहज भी लिकड़ जाएगी, ऊंचा बोल्या तो क्या हो जाएगा? इज्जत तो म्हारी जा है। हाँ, इब तो इज्जत के झंडे टंग रहे सै ना, लहराओ छात पर खूब। अरे मैं न्यू कहूं थी, जो हो गया सो हो गया, बहू आणी थी, वो बस तरीका गलत हो गया बस। वो बहू आणी थी, ठीक है। मेरे लत्ते और पैक कर दिए, मैं तो अपने खेत में ही रह लूंगा। इब गाम में के मुंह लेके लिकड़ूं? इतनी काली मानने की भी जरूरत ना है। ये तू न्यू देख ना, गाल में न्यू चार पांच जने ले रहे हैं, किसी ने के कर दिया उनका? हैं? अच्छा घर बसा रही हैं, दगड़ दगड़ काम करे हैं, और दोयां का तो छोरे हो लिए अंती, और के चाहिए? ये और तो गू खाएंगे, थम भी खाओगे। जिसा समाज हो जाए, उसा गैल हो ले। बहुत अच्छी शिक्षा दे है बाळकां तै। तू तो इसी बात करे है, जणु सारे मेरे तो बूझ के काम करे है। अरे मेरी चालती चुलती कोन्या, मैं तो अपना ओढ़ना अपने हाथ डाटण लाग रही। हाँ, डाट तो दिया, उस दिन रोऊं था ना, नाश करवा के मारने की, करवा दिया वो। एक काम करियो बाबू, थारे लत्ते पैक करो ना खेत में जाण खातर, गैल गैल मेरे भी पैक कर लियो, ठीक सै? मन्ने भी तेरा क्या हो गया? मेरे क्या हो गया? 1 घंटा जो तू लपोसे लाण लाग रही है बाबू का आगे, उस बन्नो की करण लाग रही तारीफ, उतरा लाल की करण लाग रही तारीफ, सारी सुणी है मन्ने, आड़े खड़्या था मैं भी गेट के धोरै। हाँ, तो मन्ने किसकी तारीफ कर दी बेटा? रहण दे माँ, रहण दे, तू ए तो कोनी किते तै, जब तू किते तै हो ना, तो वो इसे काम कर दे के। हाँ भाई, एक बात बता ना, अरे वो तो गू खाणा होए गया, तू भी उसे बरगा होगा के? उसने तो बेइज्जती कराए दी, तू थोड़ी बहुत शर्म बच रही, इसने तू तार दे। कमाल कर दिए तन्ने भी। अरे बात पर माटी गेरो, क्यों बात का बतंगड़ बनाण लाग रहे हो? इस बात ने चाहे 100 बै कह लोगे जब भी या बात या ए रहेगी, चाहे एक बै कह लोगे जब भी या ए रहेगी, है ना बेटा? या बात मैं होण कोन दूं माँ। रही बात बाबू शर्म की, अरे शर्म तो बचे कोन रही। इस घर में तो डोली कढवाऊंगा बीचू बीच, ठीक है? इसने खद गली, मैं कोनी रहूं गली। बहुत अच्छी सोच सै कि मैं तो सही लांबा चौड़ा ढूंढ, इमें डोली और काढ ल्यो और गाम में हंसवा द्यो किमे कसर रह रही हो तो। हंसवाण ने मैं हंसवाऊं, मेरे ऊपर क्यों ब्लेम गेरा बाबू? अगला का मार टक्कर जाके तो फिर तेरे ते उसने के कही है? मेरे ते ना कहंदा तो घाट भी ना घालता। आपकी भाभी अगली जणो बराबर का सै वो। लुगाई ए ढाल, धै मार, धै मार लड़ी जा 24 घंटे। भली ला ली तने। अरे बा तेरी भली सै माँ, ठीक सै। को राह की बात कह देना तो उन्हें आंख में लिकड़ गोई दिया जणो तो उसका। भाई, जब वो उसने लेकर आया ना, जब मोड़े थी, हाँ। बोलण ते तो वह भी ना बेरा मना। समझाओ नहीं अरे, बेरा हाँ, बाबू। इसने के समझाऊं, लपोसे तू लाण लाग रही सै ना। पूरी बात तो बताई ना कोनी। उड़े ही थी मैं, देख्या, धीरे धीरे सारी फूट जाएगी। उड़े ही थी, आस आस बतलाव थी, आस आस आरता करे थी उसका, वह बात तो को बताई ना तने, वह बात भी बता दिखा बाबू भाई, ते। तेरिया का भी करया था मन्ने ते, इब यो एक रह रहा था, इसका कर दिया था, के जुल्म हो गया? मारिया करया था ना धूमधाम ते, बारात लेके गए थे, जिद ब्याह के लाए थे, इसकी ढाल कोनी भौंकी जगह लेके पल्ला पकड़ लिया। अरे तो अपना तो खर्चा भी ना लाग्या बेटा। तो इसे के हमारे धरती में टिक रहे सा, ला दे यार खर्चा भी। धरती में हाथ कोना टिक रहे थे, पर इब जो हो गया उसने तो नहीं बदल सकते ना। और रही बात लड़न की, वो छोरे नै कह दूंगी, बहू नै कह दूंगी, तेरी बहुआं गेल्या कती बात नहीं करेगा। जान माँ, तेरे के मुंह लगूंगा बाबू, राह की बात या सै, मन्नै घर में न्यारा कर दे, मेरे गेर दे भांडे न्यारे, मन्नै कोनी रहना उस गेली। अरे कोन्या हो आज पाछे, चुरगा भी नहीं चल रहा है। और बता, लिखवा ले तू मेरे धोरै। जब वो तेरी बहुआं नै किमे कह दे, तो भाई मेरी खोपड़ी और थारी जूती। देख ले बाबू, तेरे आगे कहण लाग रही है यू। तेरे आगे गारंटी लेण लाग रही सै। जब तड़कै नै उसने चूं भी कर दी ना, ऊंची आवाज में ही बोल पड़ा, फिर देख लिए, आच्छी तो भूंडी बाहर नहीं होगी। हाँ, फिर। मेरी के चालण दे है, अपनी चलाण लाग रही, कर लेगी जिसमें करना बात तो थारी भी सही है, थारी के चालण दे है। अरे घर में और बुजुर्ग माणस रहे, उस तै बूझण का ही फर्ज बणे किसे का। कर दे खत्म। क्या न पड़ेगा ही ना। समझा लिए उसने? हाँ, समझा दूंगी। तो मेरे भी टूक भेज दिए खेत में, खा लिए उड़ै टूक। चाह तो पी जा। प्या दी चाह। हे परमात्मा, एक एक माणस इतना गंदा सै, क्यूकर समझाए? हे मेरे परमात्मा रे, ठा ले मन्नै तो, मट्टी संगुआ मेरी तो क्यूकर है। ये आग लाग रही सै। जीजी। हाँ। ल्याओ, मैं कर दूंगी यो काम तो, के करना मन्ने बता दो। एक ही मैं कोनी करना बेबे, तू तो शांति करके राख ले घर में। खामखा तेरा खसम किते देख लेगा मेरे तै बोलती, हैं? फिर वो मेरे सर पर चढ़ के नाचेगा, किमे सुन के मानेगा? तू जा भीतर। तो जीजी, थारी देवर भाभी की बात, उसमें मन्ने क्यों बीच में ल्यो? मैं तो लड़ाई ना करती थारी गेल। ए, तू तो ना करती लड़ाई, तेरे ऊपर तो हो रही है ना लड़ाई। अगले नै तू चांद का टुकड़ा दिखे सै, उन्हां नै नू लागे हम देख लेंगी तो तेरे किते नजर लाग जाएगी। बेबे, तू तो ताले भीतर रहा कर, क्यों सुथरी है इतनी है, तू काम खातर थोड़ी बनी है। तो कोई ना, उनकी बातां का के बुरा मानो हो, मैं ही ना बुरा मानती, वे तो मन्ने अच्छी बुरी कह दे हैं। तन्ने तो कहेंगे बेबे, लुगाई सै उसकी, म्हारे भामें किम्मे करो, हम तो लुगाई कोन्या, बड्डी हाँ उसतै जे इज्जत करे तो, पर क्या नहीं इज्जत करनी है, काम करवा लिया इतने साल, सेवा करवा ली, बन्नो आए पाछे मुंह फेर गया। जीजी, थारे बालकां बराबर है, आज नहीं तो कल समझ जागा। और देखो, मैं थारी गेल कोई लड़ाई ना करना चाहती, मैं तो नू चाहूँ अक मैं सारे घर क्यां गेला प्यार तै रहूँ। हाँ, सारे घर के छोड़ कर राखे उसने, वो कदे खुद बोल्या है प्यार तै? इसी सीख तन्ने देगा, और उसतै के आस। तो मैं कोई बालक थोड़ी ना हूँ जो वे मन्ने सिखावेंगे और मैं सीख जाऊंगी, मैं तो अपने हिसाब तै रहूंगी। क्यों कुटण के काम कर रही है? तेरे भी हाड बधावेगा, फिर भूंडी लागेगी, हम तो बीच में भी ना बोल पावांगे। कोई बात ना जीजी, ल्याओ। ना, रहण दे। मन्ने बता दो कित धरणी आ बाल्टी, मैं धर दूंगी। और मेरे लायक जो काम हो ना, वो मन्ने करण दिया करो। कती ए गिल्ली गेर राखी, जब तो इसने पसंद आ गई ना, यो नाक पे माखी कोन्या बैठण दे। अर थम मेरे तै बड्डे हो, मेरे तै बता दिया करो काम, मैं आप कर लिया करूंगी। थम बेशक क्यां ए काम कै हाथ ना लगाया करो। अच्छा, ठीक सै, या बात तो कर ले। जै तेरा खसम मेरे सर पर चढ़्या इन चीजां लेके, फिर अच्छी नहीं रहेगी। उनकी चिंता ना करो थम। कर ले फिर, ताता पाणी धर दे, माँ नहावेगी। ई घर में है ना, माणस बड़े बड़े हैं, काम कोन्या घटा, काम उतना ही है। काम सारा शर्माते मेरे ही फूटना, सारा काम मन्ने करना है। कोई कितना ही आ जाओ, कितना ही कुछ कर लो, पर ना, काम सारा काजल करेगी। जणू लिख राख्या है, करम फोड़ दिए मेरे इस घर में ब्याह के नै। जीजी। हाँ। ल्याओ, खड़े हो लो, मैं धो दूंगी बर्तन। रहन दे, तू अपनी मार ले झाड़ू, अपने आप धो लूंगी मैं तो। कोई बात ना, झाड़ू तो लागी, बाहर बाहर के रहेगी, बाहर तै काढ दूंगी, खड़े हो लो। मन्ने ना करवाणा कोई शाना, अपने आप मांज लूंगी मैं तो अपने बासण। खामखा काल नै सांस और मार दिया ना, फिर नू कहेंगे, अक नई नवेली बहू थी और काम करवाण लाग गी। तो जीजी, ये सारे बर्तन थमने एकली ने जूठे थोड़ी ना करे हैं, रोटी तो सबने खाई है, चाय भी सबने पी है, धो दूंगी मैं। ना बेबे, बेरा है इस घर क्यां के मुताबिक सारा घर में जो जूठा काम, सारा वो जो खराब काम करे है ना, वा काजल करे है। थम तो कुछ करती ए कोन्या, थम तो बस सूधी सवेली बनी रह हांडे जाओ हो। हैं, भूंडी हूँ मैं हूँ, मेरे कोई नहाण का बेरा ना, धोण का बेरा ना, किम्मे सजरण सवरण नहीं देते मन्ने। जीजी, इब तो इस घर में थारे तै छोटी बहू आ गई, और थारा तो इब यो काम है कि मेरे पे ऑर्डर चलाओ। काम तो मैं आप कर लूंगी सारा, बस थारे कहण की देर है। मैं तो खुद नू सोचूं, अक थम मेरे तै काम बताओ, अक इब यो कर ले, अर इब यो कर ले। तेरे तै काम बता दिया ना, तेरे तै पहला तेरा बटेऊ चिंगरेगा आके ना मेरे सर पे, अक मेरी बन्नो तै काम बता क्यूकर दिया। मन्ने बेरा है उसका, तन्ने कोन बेरा। तो काम तो मन्ने करना है ना, उनने थोड़ी करना है। और मैं तो ना रोती काम करती आणा। ए जीजी। ल्याओ, तुम खड़े हो लो, खड़े हो। अच्छा ठीक सै, तू जा, मैं अगला काम कर लिए, जा। ना ना, मैं ये बर्तन धो दूं, खड़े हो लो तुम। हो गए बर्तन तो धुल गए, जा। रोटी घाल ल्याऊं फिर थारी? हाँ, रोटी घाल दे। ठीक है। बेरा ना, इतनी अच्छी बहू उस कमीण कै क्यूकर गई, ये के भाग फूटे हैं बेचारी के। इतनी अच्छी है या तो। पट्टियां में गेर ली होगी, ज्यूकर मन्नै शुरू शुरू में काम करवाया करता, भाभी तो अच्छी है, भाभी तो नू है, काम कर दे, नू कर दे, नू है या बेचारी। करम फूट गए इसके तो, या तो बहुत ही अच्छी लुगाई है। के है, लेके तो चालनी पड़ूंगी, ईब कोना डटूं मैं आड़े। तेरे ते समझाई थी ना, तेरे समझ में तो कोनी आंदी करे। समझ में सारी आ रही है, तेरे ना रही समझ में। इस घर में रह रह के ना मेरे कति हलक में डंडा दे रखा है इनने। मैं सवेरा आया था जब का सही हूँ, दाऊं इज्जत पाणी होण लाग रही है, दाऊं रोटी टूका मिलण लाग रहा है। हाँ, तो इनका खून सै ना, बिराई जाई तो हमें हाँ, हमने सब किमे छेड़ रखा है इनके घर का। तेरे तो मार दी, दाऊं ठीक ठाक सै, पहले गया तो छोड़ के गया तो उस तै मोटी हो रही सै। बकवास ना करे, मोटापा इंसान का नू ना दिखाता, अक वो राजी सै, अक दुखी सै। अर अपणा घर में किसा दुख है, दाऊं खाण नै मिलण लाग रहा, दाऊं रहण नै मिलण लाग रहा, दाऊं ओढ़ण नै मिलण लाग रहा, और के चाहिए अगर माणस नै? एक है ना, रहण में, खाण में, पीण में, ओढ़ण में सारे सुख कोनी होया करे। सारा दिन घर में कलह रहे है, वा क्यूकर ओटूं मैं? तो तू चुप रह जाया कर। मेरे पहली में खींची कोन जा, जब मैं गलत कोनी तो, जब मैं गलत ना तो मैं बोलूंगी। अच्छा, सींग तै सींग फंसाणे यार, फिर तन्नै दुखी भी नहीं होणा। क्यों मेरी गेल बात मारण लग रहा है? मन्नै गेला चालना है, मैं पैकिंग करूंगी जाकर, नहीं बकवास मत ना करे, बहुत देर हो ली। मेरा दिमाग खराब ना कर। क्यों दिमाग खराब ना? नमस्ते। के बात होगी जीजी, क्यों लड़ाई करण लग? कुछ बात ना हुई जीजी, मैं जाऊंगी अपने घर आले गेला, मन्नै और कोन्या रहना इस घर में, ना मेरे तै रहा जा। जीजी, मन्नै सारा बेरा है, थम उन तै दुखी होते जेठ जी गेला जाण की कहो, पर मैं हाथ जोड़ूं थारे आगे, वे आगे तो थारे तै कुछ ना कहवैं, मैं समझा दूंगी उननै। हो रहा है जीजी, मैं किसे तै दुखी होकर ना जाती, अर पर कोई सुखी करणिया भी कोनी इस घर में। सवेरे होते है ना, नू डंका फोड़न लाग जाए मेरे सिर के ऊपर, जणु मैं दुश्मन हूँ सबकी। तो जीजी, काम की तो मैं थमने कहती भी कोनी, ना मैं थमने कुछ काम करण देती, काम तो सारा मैं कर ही लेऊं। मन्नै कुछ बात ना सुननी, मन्नै गेला ले चाल, मन्नै जाना है, बात खत्म। बालक ठीक कहण लाग रहे, थोड़े दिन में सारे शांत हो जाएंगे। क्यों तू राणी कहण मचारी करना है? जो इतने सालां में कोन्या होया, यो ईब क्यूकर हो जागा? बकवाद करण लाग रही, दो दो बहू थी तेरे आण तै पहला जीजी। तो मेरे पे तो भरोसा कर लो। अर अच्छा मानू, चले जाओ थम, पर एक के शर्त पे जाइयो, अक 10-15 दिन में उल्टे आ जाओगे। और मेरे ते क्याहें की कसम खवा लो, इतने मैं सब कुछ ठीक कर दूंगी। नू ठीक ना होया करे सविता, ज्यूकर तू सोचण लाग रही है। कई साल हो लिए इस घर में रहते रहते, और सब नै तेरे तै बत्ती जाणू हूँ मैं, और मेरे तै बत्ती सालू। जब उसतै कुछ नहीं होया, मेरे तै कुछ नहीं होया, तो तू के सोचे है? कुछ दिन में आके नै तू इस घर नै जोड़ देगी? बिखर लिया यो, इब ना जुड़े। जीजी, कह्या करे ना, लुगाई ये है इसी चीज जो घर नै बसा भी दे और उजाड़ भी दे। मैं तो उनके ब्याही आ रही हूँ, मेरी ना मानेंगे तो और किसकी मानेंगे? थम तो भाभी थे। अच्छा ठीक है, पर छुट्टी छुट्टी आती तो ले चालो। अच्छा ठीक सै, ले चलूंगा 10 एक दिन खातर। हाँ। अरे पार्टी ले लिए। हाँ, कर लिया ब्याह, तन्नै बेरा पट्या के। 5-4 महीने में बालक हो जाएगा यार। हाँ, ठीक सै। कट्ठी ले लिए पार्टी फिर। ये बेची है के? शाम में ले। ठीक सै। किस पे पार्टी मांगे तू? पार्टी देऊं अपणा ब्याह की। इब लग ब्याह की पार्टी रह रही है। छोड़ दे ने, क्यों खामखाई के खर्चे करे है? पागल हो रही के? यार दोस्त है, बाट देखे हैं। फिर यार दोस्त पी पा के एक ओड़ ना हो जाएंगे, नोट किसके लागेंगे? प्यावां कोन्या रे, मैं तो एक बार स्लैब मरवाया रहूं, बहुत साफ खर्चा लाए ना। इन सारी बातां ने तो छोड़ दे और घर पे ध्यान दे ले। तन्ने नू बेरा तेरे घर में चाल के रहा है? इस घर में चाल रहा है विरोध और मेरा, ठीक सै, मन्ने देख के नहीं कोई राजी। एक तू है स्याणी, जो मन्ने देख के खुश हो जाए माड़ी मोटी। किते कुछ कोन चाह रहा, या तो तेरी गलतफहमी है, और इसने काट दे। अर मेरी बात सुन, मन्नै ना देख, बहुत मेहनत करके, राजी बोल बोल के, घर का सारा काम एकली करके तेरी दोनों भाभियां का दिल जीता है, तो ईब तू इसा कोई काम नहीं करेगा जिसतै घर में लड़ाई होवे। पागल है के तू? क्यों पायां पड़ दिया उनके? क्यों हाथ जोड़े? अरे पागल, मन्ने तोड़ के बगा रखी है वे। और तू उनका वहां बाजी हांडे है। तो तन्ने बगा रखी है ना, मन्ने तो ना बगा रखी। ले, मेरे दुख दर्द कोन दिखते के तन्ने? उनने मेरे गैल बहुत भूंडी बना रखी है, मन्ने तो सौ बार समझा रखी है, पहले भी समझाई थी, तू मेरी बात मान जा। तू मेरी बात सुन, मेरी आंखां के आगे अगर वे तेरी गेल गलत करेंगे ना, तो मैं खड़ी हूँ तेरी गेल। वे तो कुछ गलत करते कोनी, तेरी ये जबान ना टिकती। तन्ने दिखा भी कोनी वे, तन्ने कोनी दिखा वे, मेरे गैल चाहे किम्मे कर दियो, वे जेळ में बैठा देंगे ना, फिर भी नहीं दिखेगा तन्ने। वे कुछ ना करते, घर में लुगाई हैं, वे अपना काम करें, आप अपने कमरे में बड़ जाएं। बता तन्ने कौन कहे है कुछ? अरे वे लुगाई है, जात दियो तो रोला है। तू ना मानने मतलब? मैं कोनी मानूं, तेरे पहला समझा, तू कोनी मानती मेरी बात, मैं तेरी मान जाऊं? तो तू क्यूकर मानेगा? मैं मेरे पीहर चली जाऊंगी जब मानेगा, फेर रह लिए, जब भी तो इन भाभियां के पैर पकड़ेगा तू। ना, पीहर क्यों जाएगी, न्यू बता। पीहर ए जाऊंगी, जब ढंग तै बणा के नहीं राख सकता तो और मैं के करूं? के करूं? आप ही दोनों रवांगे, अपना घर अलग बसावांगे, उनमें हमने रलना ए नहीं, वो खानदान ए खराब है उनका। मैं तो सारे कुणबे के आड़े खाण लाग रही हूँ, अगले सारे एकजुट होकर रह लें और तेरे दिमाग में बात ए ना बड़ती। क्यों खाओगे आड़े बाड़े, न्यू बता दे, के अड़ रह्या तेरा उन बिना इसा? बेरा नी कौन सी माटी का बण रहा है। मेरी बात सुन ले, जै आज के बाद इस घर में तीन पांच करी ना, तो मैं अपने पीहर चली जाऊंगी। सविता, सुन, सुन, सुन तो। ना जाओ यार मन्ने छोड़ के, तेरे पै तो थोड़ी लाद रहा हूँ मैं। फिर मेरा आड़ै सै कौन, न्यू बता दे एक बार। तू पागल हो रहा के? खड़ा हो। देख, मैं तो न्यूए चाहूँ हूँ अक आपां राजी खुशी रहां इस घर में। इस तै फालतू मन्ने तेरे तै कुछ मांग्या है? मन्ने छोड़ के ना जाइए, यो राजी खुशी है बस मेरी। अच्छा, कोन्या जाती, ठीक है, आज पाछे बोलै नी गा। उन तै के? उन तै मैं भी कोनी बोलता। बोलेगा तो मतलब राजी खुशी में बोलेगा, ये लड़ाई आली बात नहीं करेगा। मैं बोलण की टाल ए कर दूंगा, ना राजी खुशी अर ना दुख में, ठीक सै? सुधर जाएगा ना? सुधर रहा हूँ मैं। ठीक सै, मन्ने तेरे तै या ए उम्मीद है। ठीक सै। बैठ जा, मैं तेरे ती रोटी घाल ल्याऊँ। चाह ल्या दे पहले। ल्या। ल्या। मैं न्यू कहूँ, उसकै रामफल कै गई थी। हाँ। कोन्या मिल्या उनकै घी, एक 4-5 किलो घी ल्या दे, उन बाळकां ती घाल दूँ कि मैं गूंद गांद घाल दूँ, जाड्डे हो रहे हैं। ये दिल्ली जाके बैठ गए हैं। अरे दिल्ली में तो पाणी भी मोल का मिल रहा है, कड़ै वो कलाकंद खाएंगे उड़ै। तो वो बाळक के जा कर राजी थे, तेरे लाडले ने काढे थे उड़ै तै कर कर के रोले। ओहो। यो के बसण दे बाबू किसे नै? हमनै और नी काढेगा इस घर तै। हम के सोवां इसनै? कुटिया के बिना सोण दे। डट जा यार, बाळक सै। बाळक बाळक करके तो तन्नै सर पै बिठा लिया यो। ठीक है, जिद्दे तो माणस नै माणस कोनी बधदा, एकला हांडै न्यू छाती चौड़ी करके नै। कुछ तो हांडेगा भाई, मेर जो भरी है। अरे पैंडा छोड़्या करें एक बात का, पाछै नहीं लाग्या करते बाळक के। तो काम करे सही सै वो। सुधर जाएगा। हाँ, सुधर जाएगा। आज ती कोनी सुधर्या दिखै, इब सुधर जाएगा। इब इसा के नया काम होगा जो सुधर जाएगा। अरे बाळक में कदे तो बुद्धि आवेगी। आली उसमें कदे ना आवे। हाँ बेटी। माँ, थारे बेटे नै थारे तै कुछ बात करणी थी। के बात करणी है बेटी? बात के करणी है? कई दिन हो गए ना, खाज माच री होगी। आ जाओ। फिर लड़न की मन में हो किसे तै? एक आधी चोंच नै बंद भी राख लिया। अगला राखे सै। आ गया, हाँ, खसिये ला ले दाऊ मेरे गैल, कति जड़ में बैठा है, आज तो मार के छोड़ेगा भाई। के खसिये ला दिए भाई? हाँ, बता। बोल भाई, के कहो था? भाभी कड़ै है, भाभी नै और बोल ले एक बार। अरे भाभी नै छोड़ दे, मारे, अरे तन्नै काम भी के, उन गैल लड़ेगा उस गैल बस, और तो इसनै कोई दूसरा काम सै कोनी। हाँ। हाँ, तो मेरे गैल लड़ ले इस तै आच्छा भाई। बुला दे भाई एक बार, काम है। सुणै के? आइए, तेरे देवर नै बात करणी है तेरे तै किमे जरूरी बात। डट जा रे गुल्लू, तू कती जमा डूब्या पड़्या है। है ना? हाँ, हम डूबे दिखां तन्नै, यो कोनी दिखदा बस। हाँ भाई, बोल। बाबू, मैं हाथ जोड़ के माफी मांगू थारे तै, जो भी गलती करया करता, आगे तै कोई भी गलती नहीं करूँ, कोई भी उल्टा सुल्टा नहीं बोलूँ, किसे तै भी, किसे प्रकार की कोई शिकायत कोनी मिले, मन्नै माफ कर दो बस। के खाया बाबू? तड़कै पहली भांग भूंग खा रह्या के? ये दारू दूरू पिया है? अरे जब यो अच्छी बात करे तो भी तमनै भूंडा लागे है, जब यो भूंडी बात करे तो यो भूंडा सै। हमनै भूंडा कोन्या लागता, म्हारा तो लाडला था शुरू तै, पर पाछै बेरा धीरे धीरे के होता गया इसकै। ये स्यामी बोलण पा गया, बेइज्जती करण पा गया। ये इसके मीठे बोल है ना, ये वो कोनी होंदे, जचदे कोनी, ठीक है? क्योंकि सदा जो माणस जाम्या तै लेके आज ती कदे नहीं झुक्या, ना कदे किसे की मानी इसनै, ना किसे नै कोई इसनै थापता किसे नै हो, और फिर उसके मुंह तै ये बात बाबू। भाई, सारी मानूंगा, चारां में कटवा दिए इब। किमे क्याहें की जरूरत है? हाँ, किमे जरूरत हो, वा बता दे भाई। क्याहें की जरूरत कोनी बाबू, थारी थारी जरूरत है बस। बस, न्यू कहो थे, अक यो तो गिरया होड़ सै, यो तो कुत्ता सै, इसनै तो बोलण का सहूर कोन्या, आज माफी मांगे है ना। के बात सै भाई, के बातचीत होई के थारी किमे? न्यू क्यूकर बोलण लाग रह्या जो सूधा सूधा? माँ, थारे बेटे नै आज मेरे तै वादा करया है कि आज के बाद ये किसे तै उल्टा ना बोले अर घर परिवार में मिलजुल कर रहवेंगे। तो इब कर दो इननै माफ अर इनकी बातां पे यकीन कर ल्यो। अच्छा रे, म्हारे तै कदे नहीं सुधरया। ठीक है लोग, लालच आली आ जा है ना, जी आपे सुधार दे, बड़े बड़े नै सुधार दी, तेरी तो औकात के सै रे। अरे बात सुणो भाई, जरूरी ना होता अक जो घर के ब्याह में वो लुगाई ठीक लिकड़ै। देख ले, आ छोरा लव मैरिज करके ल्याया था और उस्से की बहू नै समझा दिया अर छोरा मान भी गया, अर आगे इसी गलती कदे करे भी कोन्या। मैं तो छांट के ले आया था, नू को ले आया। नू तो हमने ही बेरा था, पक्का गंडा नहीं कर रहे हो सबका।